ये भारत देशेम मोटी मोटी बेमारीरो प्रकरण वाढरो छ। हा, हा। वोरे सारू आपणेन सेन जागृत रे सारू। हा। एक तमने छोटो सो संदेश दे मेलरो छूं। करन लार पहिले भागेर माई म, हा। कोरोना नामेर जे व्हायरस आपणे देशेम आई ती, हा, हा। वोर बदलेर माई तमने जागृत करे सारू आपणे मोदी सरकार जतारो छ। हा। वसे प्रकरणे सारू म तमने सेन जागृत करे सारू पहलो भाग दिनो तो। हा। अब ये दूसरे भागेर माई जे देरो जको संदेश सेवादास महाराज आपणे बंजारा समाजेर माई जन्म लीधो, जन्म लीधो रे गोरूरो हीरा, ऊ भीमा नायकेरो छोरा। आज आपणे समाजेन मार्गदर्शन बतायो, सेन दिशा दकाळो, वो सेवादास महाराजेर कृपा। तो आज सेवादास महाराज आपणे जे वरी बचन केगो तो, जे वो बचन, वो कुणसी कुणसी, अनि वो बचन, वो बचनेन कू पाळणो लागिय। सेवादास महाराजेर बचन चले आरे छ। वो घडते आरे छ। जो सेवादास महाराजेर बचनेर बाबतेर माई तमनेन मार्गदर्शन वताया। वोरांग आपण सेवादास महाराजेन एक छोटे से दी शब्देर माई प्रार्थना करताणीन सेवादास महाराजेर बचन वो काई काई घडगे आणि कसे तराती घडगे वोर बाबतेर माई वताया। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। आदिशक्ति जगदम्बे माता की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। महान तपस्वी जेतालाल महाराज की जय। सतेर सामका मातान की जय। बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। बेटी मंडळी लगाव रा। बेटी मंडळी लगाव रे ध्यान। आज प्रभु तार नामेर ध्यान लगारे छ। हा। आ दुनिया लगाव रे ध्यान, तू तीनी तालेरो भगवान छी। वा, वा। तार ता हातेर माई कळसूत्रेर दोरी छ प्रभु। वा। हम एक निमित्तेर कारण छा। वा, वा। निमित्ताच्या धणी, वा, केले ऐसे प्राणी। वा, वा, वा। माझे माझे म्हणून व्यर्थ गेला। ये हमारा नाशिवंत देह व्यर्थ जायवाळो छ। हाव। करतानी प्रभु कोण ध्यान कराचा? बेटी मंडळी आज तार नामेर ध्यान लगारे छ। हाव। ते ध्यानेन कनवळान तू सांभळे छी करतानीन बेटी दुनिया लगाव रा ध्यान। नान मोठा लगाव रे ध्यान। तू करता रे, तू करविता। बोल भाई, बोल, बोल, बोल। अरे हातेम प्रभु जगेरी रसता। देश घोडे पर सरदार। सूत्रेर दोरी छ। वा, वा। तू करतारे, तू करविता। ए भायाओ। तारे हातेम प्रभु जगेरी छ सत्ता। सत्ता छ। कारण, हा, आज ये कोरोना नामेर जे बीमारी छ, हा, येर माईती सेन पार लंगायवाळो तू छी प्रभु। वा, वा। तार बोल जे घडरे छ, हा, ये बोलेन टाळेवाळो तू छी। तू छी। करताणी सेवादास महाराज। हाओ भाया। दास नील कर भजन। गुरु महादेवेरो सहारो लेन। ज्ञान बुद्धि दे दो रे भंडार। बेटी दुनिया लगा हो रे। प्रभु, आज तोन वर्णन किदे। किदे। करताणी ना आज तार बोल जे केगो तो। वो घडरे छ। वो घडरे जको बोल सेवादास महाराजेर कुणस कुणस। हा। आणि वो कशा तराते वो बोल केगो। कसे केगो। आज वोर बोलेर अमलेर माई लामा आणि वोन सेन जगेन संदेश पुछाय सारू। हा। आज ई भाग जे काढे छा हम। हा। कसे सारू? हा। कोना कोपरार बंजारान। बंजारा। सेन सेवादास महाराजेर बोल। हा, आज घडरे छ। वोन अमलेम लाय सारू। हा। अन वोर माईती आपणेन भार निकळे सारू। कारण वसेच प्रकारेर हमार परिचय। म गायवाळो अनिल महाराज, तालुक जिल्हा विजयपूर, कर्नाटक, मुक्काम पोस्ट हडगली तांडा नंबर 1। वसेच प्रकारेरो तबला वाजक मिट्टू लालसिंग राठोड आणि झांज वाजक शिवानंद दिपलू जाधव। वसेच प्रकारेरो हमारो काका लक्ष्मण हिरू राठोड। वसेच प्रकारेर आज बेटी हुई मार मित्र मंडळी लालू लेसू राठोड। आज वोच प्रकारेर अर्जुन हनुमंत पवार। वसेच प्रकारेरो आजी आज राजू मन्नू राठोड, रमेश मुन्नू राठोड, सुदाम लालसिंग राठोड, मोतीसिंग वसराम राठोड आणि श्रीकांत मोहन राठोड। आज ये हमार परिचय देतो हुयो हम आंग कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेवादास महाराज केगो जको बोल घडते आवे छ। घडते आवे छ। हा, हा। वसेच प्रकारेर आज यश टीव्ही पुसद ई तमणेन कार्यक्रम देखेन मळिया यश टीव्ही पुसदे पर, ओन देखो आणि सबस्क्राइब करो आणि ओन लाइक करो। ईज हमारो संदेश। धने दी धन खोटे आया रे हनुमाया केगो। बोल भाई, बोल, बोल, बोल। ए कई का बोला वो रवे गे रे, अंग वेरा रे गे सा। अतरी बात ध्याने मारे दे। सेवा भाया केगो जको बोल, धनेती धन खोटे आय रे। हनुमाया केगो छ। कैक बोल वर वेगे रे। हा। अजी आंग वेर गे छ, वेवाळ छ। अजी वेवाळ छ। हा। अतरी वात ध्याने मरे देस रे। हा। पाच पारा। अडेन भांगेज बंजारा गोरमाटी, गोरमाटी गो टाळू केगो सेवा भाया। ऊ टाळो छ। हा। करताणीन वर ऊपर भरोसो छ। तू केगो जको बोल कुणस घडगे। कुणस घडो छ। ए रबिया का डोर भिया भग जाया पाणी रे। बोल भाई, बोल, बोल, बोल। ए रबिया रे तेरा सणाव किया रे। भाई, भाई, भाई। मोती वाळो बचन मके गो। हनुमाया केगो। ए मोती वाळा। हा, हा, हा। मोतीवाळो। मथरे बोलगो लारे। अजी काई केगो? हा, हा। यारी कुटुंब रे आव जाय काळ। काळ। नाने मोठे। करिया तळमळ। बाटी बाटी करिया। हा, हा। जना कोनी मळिय। अजी काई केगो मोतीवाळो? काई बोलछ? एकली रे माई रे कलोळो बाजी। ए मायन बेटा भारी वेजाय। जण तुमा बेटा न खाजाय रे। ए मोतीवाळा। अजी सेवादास महाराज केगो जको कलीम कलोळा मात जाय। ये जाय महाराज। मायन बेटा। भारी विये। अतराज कोनी। हा, हा। जण तू माँ बेटान खाजाय। हा। ये सेवादास महाराजेर बोलाज। अमर छे। घडी रे छ लोकुन। हा, हा। कारण अतराज कोनी। काई छे? अजी ऊ केगो जको बोल कुणस? कुणस? ए घरो घरी नायकी वेजाय। ए बोल भाई, बोल, बोल, बोल। ए आळी आळी रे नगारा घोरिया। हा, हा, हा। घरो घरी भगत वेजाय रे। हनु आया के ए मोतीवाळा। सेवादास महाराज केगो जको घरो घरी नायकी वेजाय। हा, हा। आळी आळी भगत वेजाय। अरे नंगारा घोर जाय आळी आळी। हा, हा। आळी आळी नंगारा घोरिया। ये सेवादास महाराजेर बोल आज घडगे, घरो घरी भगत वेजाय। हा, हा। आणि सेवादास महाराजेर बोलेन कोई अमलेन कोनी लारे। कोनी लारे बंजारा। बंजारा। हा। ओर नेम पाळो, हा, ओर, हा। पत पाळो। अंगाडी कुणसे कुळेम जन्म लिदे छा। हा। जेन तुकाराम महाराज के, काय के? ज्या कुळीत जन्म घ्यावा, हा। त्या कुळाचा उद्धार करावा। अरे मनक्या, हा। येन एक सुंग धतुरा समज लिदे। हा, बंजारा अमले भजन कीर्तन म्हणजे काई? हा। यार भजनेरो भावार्थ कोनी लेरे। कोनी कळरे ओळखरे। भजनेन काई समज लिदे? हा, हा। एक तमाशा करन समज लिदे। ढुंग ढुंग समज लिदे। जागो जाग आपण सांभळ रे छा। हा। जागो जाग देख रे छा। भजनेन एक तमाशा करन मान रे छा। हा, हा। ओर तलाशी ऊ सेवा भाया लेवाळो छ। लेवाळो छ, लेतो आरो छ। आणि ओर बोलेर ऊ अमर घडायवाळो छ। हा, हा। अजी अतराज कोनी काई केगो? काई के? एक कन्नड देशेरी सखी बांधवी। ए देश पाडीरी उमी मतळाया। पावन भराड फाकी मावळा जाया रे हलवाया। ए सेवा भाया। कन्नड देशेरी चक्की बंद विय। हा, देश पटेरी उमी मसळा जाय। 52 भराड। हाकी मोड जाय। ये मोतीवाळेर बोल छ। हा। ये घडेवाळ छ आणि घडते आरे छ। अतराज कोनी। हा। बाईरो राज आव जाय। हा बाई। वत मर्देरी मर्दानकी चली जाय। ये सेवादास महाराजेर बोल छ। घडिया द्याव छ। अन बाईर मुंड्यांग मनक्या। काई कोनी चालेवाळो। झुक जायवाळो छ। हा, अतराज कोनी। अजी ऊ केगो जको वाणी कुणस? कुणस छ? ए पूना सेरेन धोळी हार चली जाय। ए हलकारी ढेर वाटे पड जाय। दवा करिया पसंत। वाते आरे छ। हा, हा। अजी ऊ केगो जको बोल कुणसो छ? कुणसो छ? ए भाई भेने आया बेटा। जात पात से एक वे जाय। ई सेवादास महाराज केगो जको बोल, अजी अतराज कोनी। काय छ? कड़वारी पूरी पालकी मजाय। गवा तळमळ करिया। हा। सेवादास महाराज 280 वर्षेर आंगत केगो। बोलगो वचन। वो आज घडते आरे छ। हा, हा। अजी वो केगो जको बोल कुणसो छ? कुणसो छ? ए भाई भेने आया। सेवादास महाराज केगो, काई के बोलगो, हा। भाई भेनेरो वाया वेजाय, भाई भेनेरो वाया वेजाय, नातो तगातो, हा। से भुला जाय, जात पात से एक वेजाय। ई सेवादास महाराज केगो जको बोल, अजी अतराज कोनी। काय छ? कड़वारी पूरी पालकी मजाय। सेवादास महाराज जे बोल केगो, वो बोल आज जगेम घडते जारे छ। अजी वो कुणस बोल केगो तो, ए 12 कोसे पे एक दीवो रे जाय। बोल भाई, बोल, बोल, बोल। ए एक माटी लाई लागी। सेवालाल महाराजेर कईक बोल छ, वो बोल केगो जको जगेम घडगे छ, रपिया कटोरो पाणी वकजाय केगो, पण सेवादास महाराजेर आपण जे खरे गोर विय, वो सेवादास महाराज केगो तो, टेक बासियारो एको विय, एक टेक बासियारो राज बदल जाय, एकी पालेम तीन देव रिय, जाणे वाळो भक्त जाण लिय। ये सेवादास महाराजेर बोल छ, पण सेवादास महाराजेर गोरमाटी। हा। तू बंधन केगो। केगो, काई केगो? पहिला बंधन केगो, दारू गांजाती दूर रेणो गोरमाटी। हा, हा। दुसरो बंधन किदो, हा। कसाबेन मत बेचो गावडी। तीसरो बंधन किदो सेवादास महाराज। काई के? जे खरे गोरमाटी हलालेर, हा। बोटी मत खावजो आणि कुकडी मत पोसो। ये सेवादास महाराजेर बोल छ। वचन छ। अजी अतराज कोनी। हा, हा। सेवा सगुणार, सेवा सगुणार अमर शक्ती। तिन्ही तालेम आकाश पाताळ मृत्युरे माई फरती छ। हा, हा। जेन कळो कोनी ओर माल मुद्दो। हा। ऊ मनक्या आज मरणा माई फरती छ। अरे मरण भी ऊ, जीवतो रेन भी ऊ मरे समान छ। हा, हा। कारण भजनेन जरी सोंग तमाशा समजिये, हा। तो ओर सेवा भाया तलाशी लेवाळो छ। कारण असे तो बोल ओर खूब छ। हा, हा। पण हा टाइमेर प्रभावेती, समयेर प्रभावेती ओर बोल अजी आंग वताया, तो आज कोरोनार जे महामारी आई, ये महामारी रे ऊपर हम एक दी शब्देर माई नानकीस भजन बोलतानी समाप्त कराचा। वो ये महामारी चिनेवाळ वायरस बनाए, वो वायरस बनातानी आपणे ये सारी जगेन फसाए, वो कशे तराती कोरोना री आई महामारी रे, जनता री वेरी फजीती रे। कोरोना री आई महामारी रे। नाके सारी दुनिया नाश। जगेरो नाश कर नाके। वा, वा। सरकार, मोदी सरकार, हा। एक वेळा लॉकडाऊन किदो। किदो। तरी काहीतरी मार देशेर माई, हा। जनतान धोको न वेई करन तो वतराम भी कोनी भागो, जना दुसरी वेळा लॉकडाऊन किदो। सील डाऊन किदो। सील डाऊन किदो, हा, हा। तरी भी कोरोना नामेर वायरस, हा। कती भी मनक्यान जायेन कोनी छोडे देरी। छोडे देरी। लार लार बेन लागरी छ। हा। पण अब तीसरी वेळा सरकार लॉकडाऊनेर प्रयत्न कररो छ। देखो, येर माईती आपणेन बचे सारू, येर माईती आपणेन पार पडे सारू, हा। वो आदिशक्ती सेवादास महाराजेर, हा। प्रार्थना करा, करा। आणि ओर माईती आपण बचा। बचन जामा केताणीन कोरोना री आई महामारी रे। कोरोना री आई महामारी रे। सेवादास। हा, वा। अमेरिका आज जर जर कररो छ। कररो। आज अमेरिकाम लाखेती लोक मररे। मरगे, मरगे। इटली मरगे। हा। आपणे देशेर माई हा, वही मरगे। कईक मनक्या मररे छ, हा। तरी भी आपणो सरकार हुशार, हा। येन बचा लीधो। बचारो छ। बचार प्रयत्न कररो छ। कररो, कररो। अजी भी आपणेन, हा। वोती बचे सारू आज सारी जग नाश वेरो छ। हा। पण मारो भारत देश न नाश वेई चाय करन मोदी सरकार बचारो छ। सेम जागेर जाग सील डाऊन करताणी अन्न पुरारो। हा, वा। जागेर जाग कत जे वसरे विय गोरमाटी कोर। अन्न पुरारो छ। जेन अन्न पुराताणी जागेर जाग घरेर माई घालमलो छ। हा। का? ये कोरोना वायरसेती बचे सारू। वा। करताणी मोदी सरकार करो विचार। हम एक दी शब्देर माई, एक कोरोना नामेर वायरसेर, हा। बाबतेर माई सेवादास महाराजेर अमरवाणी और जे भविष्यवाणी केगो तो, हा। वो भविष्यवाणीर आज तमळेन सेन मार्ग सूचन दिने, ईज हमार आज हम भजनेन समाप्त कराचा आणि हमार छोटोसो जे कार्यक्रम लिदे, येन राम राम देमाचा। जगद्गुरु सेवादास महाराज की, आदिशक्ती।